Chemistry class now. Bab चौथों chemical bonding. सबक now ionic bonds. आवां या chemistry जो उस्ताद नजीउल्लाह चन्ना आवां के सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार. असांजे अॼोके लेक्चर जा मौज़ू आहिनि ionic compounds and properties of ionic compounds. Ionic compound में आम तौर ते छा थींदो आहे त मेटल ऐं नॉन मेटल पाण में रिएक्शन कंदा आहिनि त पोइ हिकिड़ो आयोनिक कंपाउंड ठहंदो आहे. मेटल छा कंदो आहे त पंहिंजो हिकिड़ो इलेक्ट्रॉन लूज़ कंदे पाण खे केटायन में यानी वाधू वारी आयन में तब्दील करे छॾींदो आहे ऐं जेको नॉन मेटल आहे उहो इलेक्ट्रॉन रिसीव करे पाण खे वरी एनायन में यानी काटूअ वारी आयन में तब्दील करे छॾींदो आहे. हाणे जीअं त ही हिकिड़ियूं मुकमल आयन आहिनि. सोडियम वाधू आयन आहे, स्लाइटली पॉजिटिव कोन्हे का, मुकमल वाधू आयन आहे. ऐं क्लोरीन जेका आहे उहा बि क्लोराइड आयन में तब्दील थी वई आहे. ॿ आयन आहिनि, हिकिड़ी वाधू ॿी काटू. त हाणे असां इन खे चऊं था आयोनिक बॉन्ड, छो त इहे जेके वाधू ऐं काटू जा आयन आहिनि उहे हिक ॿिए खे छिकींदा आहिनि त उन्हनि जे विच में हिकिड़ो बॉन्ड पैदा थिए थो ऐं आयन जे करे उहा छिक पैदा थिए थी. तंहिंजे करे इन बॉन्ड जो, इन छिक जो नालो आहे आयोनिक बॉन्ड. ऐं अहिड़े क़िस्म जे मुरकबनि खे जिन में आयोनिक बॉन्ड मौजूदु हुजे उन्हनि खे चइबो आहे आयोनिक कंपाउंड्स. मेटल ऐं नॉन मेटल पाण में मिलंदा त आयोनिक कंपाउंड ठहंदो. मेटल इलेक्ट्रॉन लूज़ करे केटायन में तब्दील थींदा यानी वाधू वारी आयन में, ऐं नॉन मेटल इलेक्ट्रॉन हासिल करे एनायन में तब्दील थी वेंदा आहिनि यानी काटू वारी चार्ज में. आयोनिक कंपाउंड्स जेके आहिनि उहे असांखे हिकिड़ी क्रिस्टल जी सूरत में मिलंदा आहिनि. उहे सॉलिड क्रिस्टलीन हालत में असांखे मिलंदा आहिनि. लूणु मिसाल जे तौर ते तव्हां ॾिसो था ऐं हिकिड़े क़िस्म जो नीरो तूतियो थींदो आहे, ब्लू विट्रियोल जंहिंखे चइबो आहे, उहो बि तव्हांखे क्रिस्टल्स जी सूरत में मिलंदो. जेकी बि आयोनिक कंपाउंड हूंदा आहिनि उन्हनि खे तव्हां हिकिड़े हिकिड़े ज़रे जी सूरत में, जीअं मॉलिक्यूल जी सूरत में पाणी ॾिसंदा आहियूं त हिकिड़ो मॉलिक्यूल हिते आहे, वरी ॿियो मॉलिक्यूल हिते आहे, वरी टियों हिते आहे. उन्हनि खे असां धार कंदा आहियूं त उहे मॉलिक्यूल जेके आहिनि अलॻि बि थी सघनि था. पर हिकिड़े आयोनिक कंपाउंड खे, हिकिड़े सोडियम क्लोराइड यूनिट खे तव्हां उन सॼे क्रिस्टल लैटिस मां धार कोन था करे सघो. इहो जेके आयन आहिनि पाण में अहिड़े तरीक़े सां ॻंढियल हूंदा आहिनि जीअं को ॼार हुजे. हाणे ॼार जी जेकॾहिं चोकड़ी हिकिड़ी कढिजे त तव्हां ॿियनि चोकड़ियुनि खे पिणु डिस्टर्ब कंदो. मिसाल जे तौर ते हिन चोकड़ी खे जेकॾहिं असां कढूं त हीअ चोकड़ी बि डही वेंदी, हीअ बि डहंदी ऐं हीअ बि डहंदी, हेॾां वारियूं बि डहंदियूं. जॾहिं त मॉलिक्यूलर कंपाउंड में ईअं कोन हूंदो आहे, उहो हिकिड़े ज़ंजीर वांगुरु ठहियलु हूंदो आहे. ज़ंजीर जी हिकिड़ी कड़ी कढूं त ॿियूं कड़ियूं जेके आहिनि उहे पाण में मिलियल हूंदियूं आहिनि. पर आयोनिक कंपाउंड जेको आहे उहो हिकिड़े क्रिस्टल लैटिस में हूंदो आहे. उन जा जेके यूनिट्स आहिनि उहे पाण में गुथियल हूंदा आहिनि. हिकिड़ो जेको सोडियम आयन आहे उनखे खोड़ सारियूं क्लोराइड आयन्स जेके आहिनि उहे घेरे बीठियूं हूंदियूं आहिनि. Compounds having ionic bonds are called ionic compounds. अहिड़ा मुरकब जेकी आयोनिक बॉन्ड्स मां ठहियल हुजनि उन्हनि खे आयोनिक कंपाउंड चइबो आहे. The properties of ionic compounds relate to how strongly the positive and negative ions attract each other in an ionic bond. आयोनिक मुरकबनि जूं ख़ासियतूं इन ते दारोमदार रखनि थियूं त उन मुरकब जूं नेगेटिव आयन ऐं पॉज़िटिव आयन हिक ॿिए खे केतिरी ताक़त सां झले बीठियूं आहिनि. Most of the ionic compounds are in a solid or crystal form with strong electrostatic forces. आयोनिक कंपाउंडनि जी घणाई सॉलिड या कलमी सूरत में मज़बूत इलेक्ट्रोस्टैटिक फोर्सिस सां मौजूदु हूंदी आहे. Figure 4.22 shows the arrangement of sodium and chloride ions in sodium chloride. असांजे किताब में तस्वीर खाको आहे 4.22. उन में सोडियम ऐं क्लोरीन जी जेका अरेंजमेंट आहे, तरतीब आहे, उहा हिन तरीक़े सां ॾेखारियल आहे. इन क्रिस्टल स्ट्रक्चर ऑफ सोडियम क्लोराइड each sodium ion is surrounded by 6 chloride ions. हिकिड़ी सोडियम आयन जेका आहे उहा 6
क्लोराइड आयन्स सां घेरियल हूंदी आहे। सिमिलरली साॻे ई तरीक़े सां वरी each chloride ion is surrounded by 6 sodium ions। हिकिड़ी जेका क्लोराइड आयन आहे उहा वरी साॻियो ई 6 सोडियम आयन्स सां घेरियल हूंदी आहे। इन जे करे असां कंहिं बि हिकिड़े यूनिट खे हितां कढी कोन था सघूं। जीअं सवेर ॻाल्हि कईसीं त आयोनिक कंपाउंड्स जो जेको क्रिस्टल लैटिस आहे उहो हिकिड़े ॼार वांगुरु ठहियल हूंदो आहे, वेब वांगुरु ठहियल हूंदो आहे। प्रॉपर्टीज़ ऑफ आयोनिक कंपाउंड्स। नंबर पहिरियों आहे ऑल आयोनिक कंपाउंड्स आर क्रिस्टलीन सॉलिड। सभई आयोनिक मुरकब कलमी नहरी सूरत में मिलंदा आहिनि। मिसाल जे तौर ते ॾिसो तव्हांखे बेराइल जेको मिले थो उहो उन जा तव्हांखे क्रिस्टल्स नज़र ईंदा, या तव्हांखे फ्रैंकलिनाइट मिले थो उन जा बि तव्हांखे क्रिस्टल मिलंदा, पायराइट मिलंदो, हेमाटाइट मिलंदो, स्नबार मिलंदो, रूटाइल मिलंदो। जेकी बि आयोनिक कंपाउंड आहिनि उहे तव्हांखे क्रिस्टलीन हालत में मिलंदा ऐं उहे कलर्ड रंगीन सूरत में मिलंदा आहिनि। नंबर ॿियों आहे देयर इलेक्ट्रोस्टैटिक फोर्सिस आर मोस्ट स्ट्रांग। हिननि जूं जेके कशिश वारा ज़ोर आहिनि उहे तमामु घणा मज़बूत हूंदा आहिनि। कोवेलेंट बांड खां बि ही आयोनिक बांड जेके आहिनि वधीक मज़बूत हूंदा आहिनि। हाइड्रोजन बांडिंग त अञा कोवेलेंट बांडिंग खां बि कमज़ोर आहे। तंहिंजे करे मोस्ट स्ट्रांग जेके बांड आहिनि उहे आयोनिक बांड थींदा आहिनि। हैंस देयर मेल्टिंग पॉइंट्स आर हायर। तंहिंजे करे हिननि जी जेका मेल्टिंग पॉइंट आहे उहा तमामु वॾी ऊची हूंदी आहे। मेल्टिंग पॉइंट जो मतिलबु आहे गर्मी जो अहिड़ो दर्जो जिते सॉलिड टर्न्स इनटू लिक्विड थी वञे। जेका सख़्तु शइ आहे उनखे हीट कजे ऐं उहा लिक्विड में तब्दील थी वञे त असां अहिड़े गर्मी जे दर्जे खे चवंदा आहियूं मेल्टिंग पॉइंट। मिसाल जे तौर ते सोडियम क्लोराइड जेको लूणु आहे टेबल साल्ट उन जी मेल्टिंग पॉइंट आहे 801 डिग्री सेंटीग्रेड। नंबर टी जेका ख़ासियत आहे हिननि जी देयर इलेक्ट्रोस्टैटिक फोर्सिस आर मोस्ट स्ट्रांग। जीअं त उन्हनि जा इलेक्ट्रोस्टैटिक फोर्सिस कशिश वारा ज़ोर तमामु घणा मज़बूत हूंदा आहिनि। हैंड्स देयर बॉइलिंग पॉइंट्स आर इवन हायर। इन जे करे उन्हनि जूं बॉइलिंग पॉइंट्स जेके आहिनि उहे अञा घणियूं हाई हूंदियूं आहिनि। बॉइलिंग पॉइंट जो मतिलबु आहे गर्मी जो अहिड़ो दर्जो जिते लिक्विड गैस में तब्दील थी वञे। मिसाल जे तौर ते सोडियम क्लोराइड जो बॉइलिंग पॉइंट आहे 1413 डिग्री सेंटीग्रेड। जॾहिं त तव्हांखे यादि हूंदो त पाणी जंहिंमें आयोनिक बांड कोन्हे को कोवेलेंट बांड आहे उन जी बॉइलिंग पॉइंट हूंदी आहे 100 डिग्री सेंटीग्रेड। हाणे काॾे लूणु उन जी बॉइलिंग पॉइंट 1413 डिग्री सेंटीग्रेड ऐं ॿिए पासे पाणी जंहिंमें हाइड्रोजन बांडिंग बि मौजूदु हूंदी आहे उन जो जेको बॉइलिंग पॉइंट आहे उहो आहे 100 डिग्री सेंटीग्रेड। नंबर चौथी पॉइंट आहे आयोनिक कंपाउंड्स इन देयर फ्यूज्ड स्टेट आर aqueous solution आर इलेक्ट्रोलाइट्स। आयोनिक कंपाउंड पंहिंजी रिजियल हालत में या पाणीअ वारे ॻार जी सूरत में बर्क पाश हूंदा आहिनि, इलेक्ट्रोलाइट हूंदा आहिनि। हाणे इलेक्ट्रोलाइट जो मतिलबु आहे जंहिं मां बिजली क्रॉस करे, जंहिं मां बिजलीअ जो पसरणु मुमकिन हुजे। धातुनि मां बि बिजली पसरंदी आहे, उन्हनि मां बि गुज़रंदी आहे, पर धातुअ खे इलेक्ट्रोलाइट न चइबो। धातु खे चइबो कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी। इलेक्ट्रोलाइट मुरकबनि लाइ इस्तेमालु थींदो आहे, कंडक्टर अंसर लाइ इस्तेमालु थींदो आहे। सो ॾिसो इथनोल आहे, हाणे हिन में आयोनिक बांड कोन्हे को, हिन में जेको आहे पोलरिटी बि हिन जी जेका आहे तमामु घणी घटि आहे, त उन मां बिजली क्रॉस नथी करे। हेॾां बिजलीअ जो स्विच विधल आहे, हिकिड़ी जेका करंट जी तार आहे उहा असां हिकिड़े छेड़े सां ॻंढी आहे, ॿिए पासे सां बिजलीअ जी तार बल्ब सां ॻंढियल आहे ऐं ॿी वरी प्लेट सां ॻंढियल आहे एनोड सां। त अंदरि असां हुन में हिकिड़ो इथनोल जो लिक्विड विधो आहे। उतां असां बिजली ॾिसूं था त करंट क्रॉस नथो करे जेसीं ताईं, जे करे अचे हा त बल्ब ॿरे हा। पोटेशियम क्लोराइड आहे आयोनिक कंपाउंड आहे। हिन में असां पोटेशियम क्लोराइड फ्यूज़्ड हालत में यानी रिजियल हालत में विधो आहे, या पोटेशियम क्लोराइड खे पाणीअ में ॻारे उन में असां ही विधो आहे। जेॾी महिल जो असां हुन में चेक था कयूं त इहो इलेक्ट्रोलाइट आहे या न, त हुनखे जेॾी महिल जो करंट ॾिनो आहे त इन मां बिजली जो करंट क्रॉस करे हेसि ताईं अचे थो ऐं बल्ब ताईं पहुचे थो। यानी ही जेको पोटेशियम क्लोराइड आहे आयोनिक कंपाउंड उहो इलेक्ट्रोलाइट आहे। एलिमेंट्स आल्सो कंडक्ट इलेक्ट्रिसिटी हैंस आर कॉल्ड एज कंडक्टर्स। अंसर बि पाण मां बिजली खे गुज़ारींदा आहिनि, तंहिंजे करे उन्हनि खे कंडक्टर चयो वेंदो आहे। पर ही छा आहे, मुरकब आहिनि,
आयोनिक कंपाउंड आयोनिक मुरक्कब आहिनि तंहिंजे करे हिननि खे कंडक्टर न चइबो हिननि खे चइबो आहे इलेक्ट्रोलाइट बर्क पाश। नंबर 5 ख़ासियत आहे आयोनिक कंपाउंड्स डिज़ॉल्व इन पोलर सॉल्वेंट्स लाइक वाटर। आयोनिक मुरक्कब पोलर ॻारींदड़नि में मिसाल जे तौरु पाणी उन्हनि में ॻरी वेंदा आहिनि। लूण खे तव्हां पाणीअ में ॻारियो त उहो लूणु जेको आहे पाणीअ जे अंदरि ॻरी वेंदो। जीअं टुकड़ो विधो तव्हां पाणी जा मालिक्यूल उन टुकड़े टुकड़े खे आयन खे अलॻि कंदा वेंदा ऐं लूणु जेको आहे पाणीअ में गुम थी वेंदो ॻरी वेंदो तव्हांखे नज़र न ईंदो पर पाणी में मौजूदु हूंदो। एंड आर इनसॉल्युबल इन नॉन पोलर सॉल्वेंट्स लाइक ऑयल पेट्रोल केरोसिन ऑयल ETC। ऐं इहे आयोनिक कंपाउंड वरी नॉन पोलर सॉल्वेंट्स में न आहिनि ॻरंदा। मिसाल जे तौर ते तेल में न ॻरंदो पेट्रोल में न ॻरंदो या केरोसिन ऑयल में न ॻरंदो। नंबर 6 ख़ासियत आहे आयोनिक कंपाउंड्स टेंड टू बी हार्ड एंड ब्रिटल। आयोनिक मुरक्कब जेके हूंदा आहिनि उहे तक़रीबन सख़्तु हूंदा आहिनि ऐं वरी टाकूणा हूंदा आहिनि। मिसाल जे तौर ते लूणु आहे लूण खे जेॾी महिल जो असां मतरकी वग़ैरह हणंदासीं त उहो सख़्तु त आहे पर उहो टुकड़ा टुकड़ा भुरी वेंदो उहो ब्रिटल हूंदा आहिनि। असांजो जेको लेक्चर पुॼाणी ते पहुचे थो वधीक वीडियोज़ लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।